आई कहीं ना कहीं आउ कुआ गला कौन करुची अल ता समुंदी पाखरे कोन समुद्र पर खाली चिपु थिला हेलो आई ए आई अलडा बूढ़ी बयस रे झल्ला मला होची आ रातुणी अरे कौन किलो मत डाकिल मो भी कलिया है कि पड़ी उठिक धाइची अल तो समुदी पाखरे कोन करथले किलो अरे मो समुनी पाखरे गोटे काम थिला आज मो नातीर बाहाघर हां मो समुदी के चिन्हिचु हां अरे कह म खाली कल कल होउछ अरे सूर्या जना ता नातीर बाहाघर मु तार तिपुथिली ता गोड़ हाथ पड़ी जाईती तो मु तार तिपुथिली अल्लो को गोड़टा मझी गोड़टा ना आंडा तो ढवणिया केइदा कथा कहू बंधु बांधव गाँ आइता हेलो आई तते लाज लागुनी बूढ़ी बयस रे छी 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 लो आई छी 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 लो आई छी अल बेला को भूलिलु सीतु को भूलिलु रिंकू को चिन्हिलु नाही छी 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 लो आई छी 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 लो आई छी समुद्र संगर नारई पारई समुद्र संगर नारई पारई छी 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 लो आई छी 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 लो आई छी अरे रांड हो मोर सब इज्जत मद साइलु सब समुदी मानकर गोड़ा हाथ चिपिले सब चिपुछंती आलो तते गाधे जीवा को डाकिली तू गुड़ा खुड़ बानो आनी की समुद्र चिपुचु ए रांड गुड़ा खुड़बा आनी नड़िया तेल आनी साबुन आनी सब आनी लगेबू आमे रांड देखिलु चूड़ी खाली झल झल होउची आलो तमे खाली कल कल होउछ कोतसा गारे जोता होउछ ना बाड़िया टोका 16 टका टेकी नेबे पोखरी हुड़ा को जानिछ कल कल होउछ लो सरू मुई ए आनंद गुर जो केते टका कुंडुछ के जानी ए बाड़िया बुढ़ा बाइते बुढ़ा को देखि कुंडुथी ए बाड़िया को अछि के जानी दाउन मो समुद्र घर को नाल मो समुद्र बाके रहबू आलो बुढ़ा बयसे झल्ला मल्ला मधुबाला एई रंग तर रहिल हेला मधुबाला आई गुड़ा खुड़ा बाणी छुटी टिके दे घसीबा डबा अंटा तले गुड़ा खुडबा झाड़ा जीवा टुटे टुटे डबा डबा टिके टिके झाड़ा जीवा अबा डबा टिके टिके रंटी दबा
ଖଇନି ତାହାକୁ ମୁଁ ପ୍ରେମ କରିନି ଖଇନି ଗୁଣ୍ଡି ଆଇର ବଡ଼ ଗଣ୍ଡି ଏବେ ଯିବା ଗାଧେଇବାକୁ ଆଲୋ ଗାଧେଇ ଯିବ ଆସୁନ ଗାଧେଇ ଯିବ ଆଲୋ ରାଣ୍ଡେ ନା ତୁଣିଏ ଆଇ ଶୁଣଲ ରାଣ୍ଡେ କଣ ହେଇଥିଲା ଏଇ? ଆଲୋ ଜାଣି ଶୁଣି କିମ୍ପା ଅଜଣା ହେଲ କଣ ହେଇଛି? ଆଲୋ ରାଣ୍ଡେ ନା ତୁଣି ଆଲୋ ଜାଣିଲ କଣ ହେଇଛି ଆଲୋ ଜାଣିଲେ ତ ରାଜା କଣ କରିବ ଜାଣିଛ ତମର କଣ କରିବ? କଲ କଲ ହଉଛ ରାଣ୍ଡେ ତମେ ଜାଣିଛ କଣ ଖାଲି ତ ତାବେଲା ବାଲାକୁ କି ଅରଗାନା ବାଲାକୁ ଦେଖି ଖାଲି ତ କଲ କଲ ତମର କଣ ହଉଛି ବେଧ କଣ କରିବି ଯୌବନ ଦୋଷ ଆଲୋ ଫଟାଇ ଫଟାଇ କଣ କରିବ ଜାଣିଛ କଣ କରିବ? ଆଲୋ ଜାଣିଲେ ତ ରାଜା ଭାଙ୍ଗିବ ଗେଲ ଆଲୋ ରାଣ୍ଡେ ନା ଆଲୋ ତୁ କୁଆଡେ ଦେଖିଛୁ କିଲୋ କଣଟେ ଆଇ? ତୁ ସବୁ ଜାଣିଛୁ ସରୁମଇ ସବୁ ଜାଣିଛୁ ଏଇ ଛଡି କନ କନ ହଉଛି ଦେଖୁନୁ କେତେ ଆଲୋ କଣ ଜାଣିଛୁ ଆଲୋ ଦେଖିକି ରଖିଛ କି କୋଉଠୁ ମୁଁ ଠିକ କରିବି ଚାପି ଦବୁ ଆଲୋ କାଲି ରାତ୍ରେ ଏ ରାଜା ଗଲା ଦୁଇଟି ଯୁବକ ଆଣିଲା ଦେଖି ତାର ରୂପ ହୋଇବା ମୋହିତ ଆଲୋ ଦେଖି ତାର ରୂପ ହୋଇବା ମୋହିତ ତୁମ ମନ ହେଉଛି କଲବାଲା ଆଲୋ ରାଣ୍ଡେ ନା କାଲି କଣ କହିକି ଯାଇଛନ୍ତି ମାଳି କାଲି କାଳି ଆଗରେ ବଳି କହିଦେଇଛି ମାଳି ମାଳି ଆଲୋ ଜାଣିଲ ଗୋଟେ କଥା କହିବି ରାଣ୍ଡେ କାହାକୁ କହିବନି କଣଟେ ଆଇ? କହ ଏଟା ବୋଦୋସା ଗାଁ ହଁ ଜାଣିଲ କଣ? ଯେତେ ବୁଢା ବୁଢୀ ଅଛନ୍ତି ନା ଆଡକୁ ଯୋଉ ଘୋଷ ସାରିକି କର ଛିଡେଇ ଦେବେ ଆଉ କର ବର ଯାଇପାରିବ ଜାଣିଲ ଆଲୋ ଆଇ ଦେଖିଲୁ ସେ ବୁଦା ମୂଳେ କଣ ଗୋଟେ ହଲୁଛି ଆଲୋ ହଲିବ ହେଇତେ ତୁ ମତେ ଖାଲି ଡର ଲାଗୁଛି ଆଇ କଲ କଲ ହଉଥିଲୁ ଏତେ କଣ କୋଉଠି ହଉଛୁ ମୁଁ ବୁଢୀ ବୟସରେ ଝଲମଲ ହେବି ମୁଁ ଯାଉଛି ତମକୁ ଯାହା କରିବା କଥା ସିଏ କରୁ ମୁଁ ଯାଉଛି ରାଣ୍ଡ ଯାଉଛି ଏବେ ଯାଏ କାଳୀ ମନ୍ଦିର ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇବି ପାଇଲି ସନ୍ଦେଶ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ସୀତାରାମ।